اسلام کا دوسرا ستون نماز ہے۔ قرآن پاک میں جگہ جگہ ایمان کے بعد سب سے زیادہ ذکر نماز قائم کرنے کا ہے۔ نماز بندے کو اپنے رب کے اتنا قریب کر دیتی ہے کہ اتنی قربت کسی بھی دوسرے عمل کے ذریعے اور کسی بھی دوسری حالت میں اسے حاصل نہیں ہو سکتی۔ نماز قائم کرنے کی بدولت ہی مسلمان اللہ کی یاد، اس کا قرب، اس کی حضوری اور اس کی ہم کلامی جیسی نعمتوں سے فیضیاب ہوتا ہے۔ کیا دین کی روح اور بندگی کی معراج ان چیزوں کے سوا اور بھی کچھ ہو سکتی ہے؟ ظاہر ہے کہ نہیں ہو سکتی۔ ایمان کی جڑوں کو نمی اور تازگی صرف اللہ تعالیٰ کی یاد سے ملتی ہے۔ جس درخت کی جڑوں کو نمی اور تازگی نہ ملے تو وہ سوکھنے لگتا ہے اور پھلنا پھولنا بند کر دیتا ہے۔ اسی لیے جس شخص کا دل اللہ تعالیٰ کی یاد سے غافل ہو، اس کا ایمان مرجھا جاتا ہے۔ نیک اور صالح شخص صرف وہی ہو سکتا ہے جس کے اندر ایمان کی تازگی موجود ہو، اور ایمان اسی کا تازہ ہو سکتا ہے جس کے دل میں اللہ کی یاد گھر کیے ہوئے ہو۔ تو دوستو، نماز کی بہت بڑی اہمیت ہے۔ مسلمان اور کافر میں فرق کرنے والی نماز ہی ہے، یعنی جو نماز پڑھتا ہے وہ مسلمان ہے اور جو نہیں پڑھتا وہ کافر ہے۔ تو دوستو، آج کی ویڈیو میں ہم آپ کی توجہ ایک اہم مسئلے کی جانب مبذول کروائیں گے کہ کیا نماز میں آنکھیں بند کرنا درست ہے یا نہیں، اور کن حالات میں آنکھیں بند کرنے کی اجازت دی گئی ہے۔ علماء نے اس حوالے سے کیا فرمایا ہے، آج کی ویڈیو میں ہم آپ کو بتائیں گے۔ ویڈیو کو آخر تک ضرور دیکھیے گا، اور اگر آپ نے ابھی تک ہمارا چینل پیارا اسلام سبسکرائب نہیں کیا ہوا تو ابھی سبسکرائب کریں اور ساتھ میں موجود بیل آئیکن کو ضرور پریس کریں تاکہ لیٹسٹ اپلوڈ ہونے والی اسلامی اور معلوماتی ویڈیوز کا نوٹیفیکیشن آپ کو بر وقت ملتا رہے۔ ہم آپ کو نماز میں آنکھیں بند کرنے کے حوالے سے فقہا کی کیا رائے ہے وہ بھی بتائیں گے، لیکن اس سے پہلے ضروری ہے کہ رسول پاک صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی نماز کیسی تھی، اس حوالے سے بات کی جائے، کیونکہ حدیث پاک کا مفہوم ہے کہ تم نماز ویسے ہی ادا کرو جیسے تم نے مجھے ادا کرتے ہوئے دیکھا ہے۔ تو دوستو، اس لیے ضروری ہے کہ رسول پاک صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی نماز کی حالت کے بارے میں جانا جائے کہ اللہ کے نبی نماز کس طرح ادا کیا کرتے تھے۔ اللہ تعالیٰ کے محبوب بندوں میں انبیاء کرام علیہ السلام، صحابہ کرام اور اولیاء کرام رحمت اللہ تعالیٰ علیہ ہیں۔ اللہ تعالیٰ نے انہیں اپنی خاص نعمت سے نوازا اور انہیں مقام ابدیت سے سرفراز کیا۔ ان محبوب ہستیوں کی نماز میں بے پناہ محویت اور خشوع و خضوع تھا۔ رسول اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم اعلان نبوت سے پہلے بھی غار حرا میں کافی عرصے عبادت الہی میں مصروف رہے، لیکن جب آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے اعلان نبوت فرمایا تو رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کو نماز کا حکم ملا اور آپ اس پر کاربند ہو گئے۔ ابتدا میں آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم چھپ کر نماز ادا کیا کرتے تھے۔ نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی نماز مثالی ہے۔ آپ کی نماز میں حد درجہ محویت تھی، گویا کہ آپ کی نماز کامل تھی۔ آپ نفلی نمازوں میں بھی خشیت الہی سے اشکبار ہو جاتے اور اللہ تعالیٰ کی طرف اتنی لگن اور محبت سے متوجہ ہوتے کہ دنیا کے ہر خیال سے بے نیاز اور بارگاہ رب العزت کے بالکل قریب ہو جاتے۔ اللہ تعالیٰ کے حضور آپ جیسی کامل اور مقبول نماز کوئی نہیں پڑھ سکتا اور نہ ہی کوئی پڑھ سکے گا۔ آپ تہجد پڑھا کرتے تھے اور شروع میں آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم پر نماز تہجد فرض تھی۔ اس کے کچھ عرصے کے بعد صبح و شام آپ نے رکعتیں پڑھنا شروع کر دیں۔ اس کا ذکر قرآن پاک میں یوں ہوا ہے، صبح و شام اپنے پروردگار کا نام یاد کیا کرو اور رات کے وقت دیر تک اس کو سجدہ کیا کرو، اس کی تسبیح کیا کرو۔ مفسرین کا خیال ہے کہ رات کو اٹھ کر دیر تک نماز پڑھنے کا حکم 1 سال تک باقی رہا۔ اس کے بعد نماز فرض کے بجائے نفل ہو گئی۔ تہجد کی نماز نفل ہو جانے کے بعد بھی حضور اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم شب میں کثرت سے نماز پڑھا کرتے تھے اور بڑی قرت کیا کرتے تھے۔ بعد میں جب
5 नमाजें बाजमात फर्ज हो गईं, तो आपने आखिरी दम तक इस फरीजे को बड़े अहसन तरीके से सरअंजाम दिया। आपकी नमाज में इतनी आजजी और खुशू खुजू होता कि उसकी मिसाल नहीं मिलती। बुखारी शरीफ में है कि एक मर्तबा एक शख्स ने उम्मुल मोमिनीन हजरत आयशा सिद्दीका रजी अल्लाह ताला अन्हुमा से दरखास्त की कि मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की कोई अजीब बात जो आपने देखी हो तो बयान कीजिए। हजरत आयशा सिद्दीका रज़ी अल्लाह ताला अन्हुमा ने फरमाया, हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की कौन सी बात अजीब न थी, सभी बातें अजीब थीं। चुनाचे एक शब का वाकया है कि हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मेरे पास तशरीफ लाए और लेट गए। फिर फरमाया, मुझे छोड़ दो, मैं अपने रब की इबादत करूं। ये फरमाकर नमाज के लिए खड़े हो गए और रोना शुरू कर दिया, यहां तक कि आंसू मुबारक बहकर सीना मुबारक तक आ गए। फिर रुकू किया और रुकू में भी उसी तरह रोते रहे, फिर सजदे में भी इसी तरह रोते रहे। इसके बाद सजदे से सर उठाया तो उस वक्त भी रोते ही रहे, यहां तक कि हजरत बिलाल रज़ी अल्लाह ताला अन्हु ने आकर फजर की नमाज के लिए आवाज दी। मैंने अर्ज किया, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, आप इस कदर रोते हैं हालांकि आप मासूम हैं। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, तो क्या मैं शुक्रगुजार बंदा न बनूं? आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने नमाज के लिए बहुत सी तकालीफ भी बर्दाश्त की। बुखारी शरीफ में है कि एक दिन आप हरम में नमाज पढ़ रहे थे और कुरैश बैठे तमस्खुर कर रहे थे। अबू जहल ने कहा, काश इस वक्त कोई जाता और ऊंट की ओज नजासत समेत उठा लाता और मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब सजदे में जाते तो वो उनकी गर्दन पर डाल देता। चुनाचे अबू उक़बा ने अबू जहल की ख्वाहिश के मुताबिक एक बड़े ऊंट की ओज लाकर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर डाल दी और आपको सख्त तकलीफ उठानी पड़ी। मुस्लिम शरीफ में हजरत हुज़ैफा रज़ी अल्लाह ताला अन्हु से मरवी है कि एक दिन मुझको हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के साथ नमाज पढ़ने का इत्तेफाक हुआ। हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने सूरह बकरा शुरू की। मैंने समझा आप 100 आयतों तक पढ़ेंगे, लेकिन जब आप इसको पढ़कर आगे बढ़े तो मैंने दिल में कहा, शायद आप पूरी सूरा एक ही रकत में खत्म करना चाहते हैं। चुनाचे जब आपने इस सूरत को खत्म किया तो मैंने ख्याल किया कि अब आप रुकू करेंगे, लेकिन आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फौरन सूरह आले इमरान शुरू कर दी। रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बहुत ठहर ठहर कर और इंतहाई सुकून व इत्मीनान से क़िरात फरमा रहे थे और हर आयत के मजमून के मुताबिक दरमियान में तस्बीह और दुआ भी करते जाते थे। इसके बाद हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने रुकू किया। रुकू में भी क़याम के बराबर तवक्कुफ फरमाया, फिर खड़े हुए और उतनी ही देर खड़े रहे, फिर सजदा किया और सजदे में भी इस कदर देर फरमाई। हजरत औफ रज़ी अल्लाह ताला अन्हु कहते हैं कि एक रात हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के साथ था। हुजूर ने मिसवाक किया, वजू फरमाया और नमाज के लिए खड़े हो गए। मैं भी हुजूर के साथ नमाज में शरीक हुआ। हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने एक रकत में पूरी सूरह बकरा पढ़ डाली। जब रहमत की आयत आती ठहर जाते और देर तक रहमत की दुआ मांगते। सूरह के आखिर पर रुकू किया और उतनी देर तक रुकू में रहे जितनी देर सूरह बकरा की क़िरात में लगी थी। रुकू के बाद उतना ही तवील सजदा किया। दूसरी रकत में सूरह आले इमरान पढ़ते रहे। इसी तरह हर रकत में पूरी एक सूरत पढ़ते रहे। तो दोस्तों, रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सरकारे दो आलम इस तरह से नमाज पढ़ा करते थे। क्या कभी हमने गौर किया कि हम किस तरह से नमाज अदा करते हैं? क्या हमारी नमाज में कोई एक सूरत मुकम्मल पढ़ी जाती है?
अपने गिरेबान में झांक कर देखें, फिर आपको पता चलेगा कि उम्मत मुहम्मदी में पैदा होना खुशकिस्मती तो है ही, लेकिन क्या हमने उनके तौर तरीकों को फॉलो किया है या नहीं। तो दोस्तों, अब बात करते हैं कि क्या नमाज में आंखें बंद करना सही है या नहीं। इस हवाले से फुकाहा ने क्या फरमाया है। अहले इल्म मुत्तफ़िक़ा तौर पर नमाज में बिला जरूरत आंखें बंद करने को मकरूह कहते हैं। चुनाचे अल रुजू के मौलिफ ने सराहत के साथ ये लिखा है कि ये यहूदियों का अमल है। इस तरह तोहफतुल रूह के मौलिफ ने भी इसके मकरूह होने की सराहत की है, लेकिन उन्होंने किसी किस्म की जरूरत या ना होने का जिक्र नहीं किया। और कासानी रहमतुल्लाह ताला अलैह कहते हैं कि ये मकरूह है क्योंकि ये सुन्नत से मुतसादिम है, क्योंकि नमाज की हालत में सजदे की जगह पर देखना शरई अमल है। नीज ये भी हर उज़ू की इबादत में हिस्सा है। चुनाचे इसी तरह आंखों का भी इबादत में हिस्सा है। मैराकी अल फलाह के मौलिफ ने नमाज के दौरान आंखें बंद करने को मकरूह कहा है, ताहम कहीं मसलहत का तकाजा हो तो जायज है, लेकिन उन्होंने ये भी कहा है कि बसा औकात आंखें बंद करना आंखें खुली रखने से बेहतर होगा। आस बिन अब्दुल सलाम रहमतुल्लाह ताला अलैह ने अपने फतावा में जरूरत के वक्त आंखें बंद करने की इजाजत दी है कि अगर किसी नमाज में खुशू ज्यादा पैदा होने का इम्कान हो तो आंखें बंद की जा सकती हैं, जबकि इब्न क़य्यिम रहमतुल्लाह ताला अलैह ने ज़ादुल मयाद में सराहत के साथ ये लिखा है कि अगर आंखें खोलकर रखने से नमाज में खुशू ज्यादा पैदा होगा तो आंखें खोलकर रखना जरूरी है, और अगर आंखें बंद करके रखने से ज्यादा खुशू पैदा होगा कि मसलन कोई ऐसे नक्शो निगार या कोई न कोई ऐसी चीज मौजूद है जिससे खुशू में खलल पैदा होता है, तो फिर कतई तौर पर मकरूह नहीं है, बल्कि ऐसी सूरत में आंखें बंद करने को मुस्तहब कहना मकासिद शरीयत से मकरूह कहने की निस्बत करीब तर है। वल्लाह आलम। तो दोस्तों, फुकाहा के फरमान के मुताबिक हमने देख लिया कि क्या नमाज के दौरान आंखें बंद की जा सकती हैं या नहीं। बहरहाल बेहतर तो यही है कि आंखें खोलकर नमाज पढ़ी जाए, क्योंकि नमाज पढ़ने के दौरान सजदे की जगह पर देखना जरूरी है। तो दोस्तों, आखिर में अल्लाह से दुआ करते हैं कि अल्लाह ताला हमें दीन की सही समझ अता फरमाए, हमारी नमाजों में खुशू व खुजू पैदा फरमाए, और जिस तरह से रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जिंदगी गुजारी है, उन्हीं के नक्शे कदम पर चलने की तौफीक अता फरमाए, हमारा ईमान पर खात्मा फरमाए। आमीन सुम्मा आमीन। दोस्तों, कमेंट बॉक्स में आप भी आमीन लिखकर हमारी दुआ का हिस्सा बन जाएं। जिंदगी रही तो एक नई वीडियो के साथ आपकी खिदमत में हाजिर होंगे इंशाअल्लाह। अल्लाह हाफिज।